एक टूटे से घर के अंदर एक औरत बीमार पड़ी थी, खांसी नहीं डटण का नां ले, हाय वक्त की मार पड़ी थी। और कमाई का जरिया ना, नादां लड़का एकै उसकै, चून तलक भी घरां नहीं, न्यू मुश्किल बण रही लेखै उसकै। न्यू बोली, ऐ मेरे लाडले, न्यू बोली, ऐ मेरे लाडले, कड़ै खुदा नै भेज दिया तू, कंगन सै मेरा चांदी का ले, इसके बदले दवा लिया तू। लेकै कंगन लड़का चाल्या, माँ की दवा लेण की खातिर। थोड़ी दूर गया, रस्ते में देख रह्या एक जालिम शातिर, हाथ मरोड़ दिया लड़के का, हाथ मरोड़ दिया लड़के का। जैसे मौका थ्याया उसको, हाय मासूम रुआती हाणा, नहीं खुदा याद आया उसको। अब लड़का क्या कर सकता था, अब लड़का क्या कर सकता था, ना जा सकता, ना फिर सकता था। पहुंच गया बाजार बीच, पहुंच गया बाजार बीच, पर रोते रोते ओ बेचारा। एक महंगी सी गाड़ी आई, उसमें तै एक सेठ पधारा, सेठाणी सोई गाड़ी में, सेठाणी सोई गाड़ी में। लड़के की नजरां में आई, पैर पकड़ के लड़का बोल्या, ले ले दया जरा सी माई, 5 रुपये मुझको दे दे, 5 रुपये मुझको दे दे, मेरी जननी को जीवन मिल जा। लात मार दी लड़के कै, वा न्यू बोली, तू दूर निकल जा। ऐसी नींद सोवती ठा दी, ऐसी नींद सोवती ठा दी, सपना चकनाचूर करया तनै। 5 रुपये के लिए निकम्मे इतना बड़ा कसूर करया तनै। वा साहूकार थी, वा साहूकार थी, पर नहीं जाणे थी क्यूकर पैसा आया करै सै, अर तंगी के मां पांच टके धके एक बिन जिंदगी जाया करै सै। उन दोनों के बीच की बातें, उन दोनों के बीच की बातें एक मजदूर सुणन लग रह्या था। 5 रुपये महीने का वेतन अपणे हाथ गिणन लग रह्या था। एक तरफ कुणबा सारा था, एक तरफ कुणबा सारा था, एक तरफ वा अबला माँ थी, अर कुणबा भी कोन्या भूल्या जा भाई, लड़के तै भी ना कोन्या थी। कुछ सोच के उसने, कुछ सोच के उसने पांचों रुपये लड़के सेती थमा दिए थे। न्यू बोल्या, बच्चे, जो पैसे मन्नै ईब दिए, वै ईब लिए थे। 5 रुपये मिलते ही मन में फूल्या नहीं समाया लड़का, करया शुक्रिया, गया दुकां पे, दवा की शीशी ल्याया लड़का, भाग्या भाग्या घर तक आ गया, भाग्या भाग्या घर तक आ गया। लेकिन किस्मत फूट गई थी, भूखा था, ठोकर खा गिर गया अर हाथ तै शीशी छूट गई थी। किलकी मारी, किलकी मारी, लड़का रोया, गजब गुजर गे परले होली, कौण मुसीबत नै धर दाब्या। भीतर तै माता न्यू बोली, ऐ मेरे बच्चे, मन्नै बता दे, ऐ मेरे बच्चे, मन्नै बता दे, किसनै के कह दिया तेरे तै? रोता लड़का टक्कर मारै, री माता मतना बूझ मेरे तै, खिंडगी तेरी दवाई, खिंडगी तेरी दवाई माता, बड़े कष्ट तै ल्याया था मैं, आगै आस नहीं मिलणे की, न्यू करके डकराया था मैं। पर अगले पल, पर अगले पल माता की तो गई लिकड़ आत्मा अर खोड़ रही थी, प्या के दवा ठीक करणे की, बाकी खड़ी मरोड़ रही थी। माँ के आंचल में सिर दे के नौ नौ आंसू झारै लड़का, धुंधली धुंधली आंख्यां तै फेर नजर भीत पै मारै लड़का। वकील वो चित्र ढूंढ रह्या था, वकील वो चित्र ढूंढ रह्या था जिस पर ये पैगाम लिखा था, बच्चे की मुस्कान लिखा था, राष्ट्र की शान लिखा था, सबसे नीचे एक पंक्ति में मेरा भारत महान लिखा था, मेरा भारत महान लिखा था, मेरा भारत महान लिखा था। रिकॉर्डिंग जवान स्टूडियो, बहादुरगढ़।